सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मथुरा से लेके सगर मनावल गेल श्री कृष्ण जन्माष्टमी। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिल्ली में कैकन रोड के करतन उद्घाटन, जेकरा में 8 लेन रोड भी है शामिल। एकरा से दिल्ली में भीड़ भाड़ कमत। आज बिहार के सासाराम से महागठबंधन निकालत वोट अधिकार यात्रा। राहुल और तेजस्वी के अलावे वाम दल भी रहत शामिल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि दिवाली तक जीएसटी में कुछ कमी होयत। बिहार में जमीन के दस्तावेज ठीक करे लेल राजस्व महाअभियान कल से शुरू कर देवल गेल। आज एनडीए में उपराष्ट्रपति चुनाव लेल उम्मीदवार के नाम तय कैल जा सका है। भारत लौट अयलन अंतरिक्ष यात्री शुभांशु शुक्ला। एल्विश यादव के घर पर कैल गेल है गोलीबारी। हिमाचल के मंडी में बदरी फटे से भारी तबाही। झारखंड के शिक्षा मंत्री रामदास सोरेन के दिल्ली में होयल मौत। बिहार सिपाही भर्ती परीक्षा में राजकिशोर कुमार पास करावे लेल अभ्यर्थी सभे से करोड़ों रुपया वसूलल है। बर्धमान में डंपर से एगो तीर्थ यात्री बस टकरा गए, जेकरा में 11 तीर्थ यात्री के है मौत के खबर। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप पड़लन आखिरकार नरम। सिएटल स्थित 650 फीट ऊंचगर स्पेस नीड पर लहरावल गेल तिरंगा। कनाडा में फ्लाइट असिस्टेंट हड़ताल पर चल गेलन, जेकरा चलते कनाडा एयरलाइंस के होल रहल है समस्या। रूस के एगो फैक्ट्री में धमाका होवे से 11 आदमी के है मौत के खबर, तब 130 से बेसी आदमी हो गलन है घायल। मंगल ग्रह पर हेलमेट लेखा चट्टान देखल गेल है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 573 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैल का। गुरारो में केरोसिन गोदाम साफ करे में 3 युवा मजदूर के हो गए मौत। 50,000 के इनामी शंभू यादव के सहयोगी के साथे डोभी के बहोरा से गिरफ्तार कैल गए। रोशनगंज के भरारी स्थान भीर कोलवा आहरा में निहाय के दौरान 2 लैकन के डूबे से हो गए मौत। पर्वत पुरुष दशरथ मांझी के स्मृति में 10वां महोत्सव के आयोजन आज उनकर घरे कैल जा रहा है। आओ अब कुछ खेल के समाचार। मैक्सवेल के अर्धशतक से ऑस्ट्रेलिया दक्षिण अफ्रीका से T20 series जीते में कामयाब हो गया। घरेलू क्रिकेट में अब इंजरी रिप्लेसमेंट कैल जा सका है। ऑस्ट्रेलिया के पूर्व कप्तान कमेंटेटर बॉब सिम्पसन के हो गए मौत। पूर्व तैराक भारत के बुल्ला चौधरी के घर में चोर सामान के साथे साथे उनका पद्मश्री पुरस्कार भी उड़ा ले गए। चल चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।